जय जोहार संगवारी हो, आज हे उपवास के दिन, है ना, और कल कड़ू भात खा रहे हन। और ये दे, हर हर महादेव बोलो दीदी। हर हर महादेव। जीशु, हर हर महादेव। ये तो शर्माते हैं। तो हर हर महादेव संगवारी हो। और ये दे हमन भोले बाबा के मंदिर जाए बर दीदी हा थाली ला सजावत हे, देख सकत हो, ये दे फूल पत्ता से तैयारी करत हन हमन ह। तो आज बहुत ही अच्छा लगत हे, एकदम मस्त लगत हावे। आज तीजा में तो वैसे हर दिन हा बहुत खास होथे, लेकिन आज हमन पूरा दिन भर पूजा पाठ करथन ना, तो एकदम मतलब मन हा एकदम उत्साहित रहिथे। आज बहुत अच्छा लगत हावे। बहिनी हे, माँ हे, सब ला, आप मन ला तीजा के बहुत बहुत दिल से शुभकामनाएं हे, बहुत सदा सुहागन रहे। तो दीदी हा कुछ बोलहूँ बोलत हे, अभी मस्त तीजा के पावन अवसर पर महूँ दो शब्द बोलहूँ का संगवारी हो। तो चलो दीदी। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वाहन सब कोई अच्छा लगत हे, मस्त लगत हे। एकदम मस्त लगत ना। हाँ, एकदम मस्त। और इधर सुबह सुबह ना चिड़िया मन के चहचहाट हो संगवारी हो, देखो बैकग्राउंड में नहीं पता आवत हे कि नहीं आवत हे, बट बहुत ही अच्छा आवाज करत हे। तो एकदम मस्त, इतना शांति के माहौल हे ना यहाँ पर, बता नहीं सकत हो। बहुत मतलब मन एकदम शांत हावे, अच्छा लगत हे महादेव पूजा करके। और हमन दोनों बहिनी ना येलो येलो साड़ी पहने, देखो आप। सुबह ही सुबह मस्त नहा लेना मना, 6 बजे इत्तेफाक से महूँ येलो पकड़ के आए, यहू येलो पकड़ के आगे। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। तो संगवारी हो, देखो हमर यहाँ आज तीजा तिहार के रोटी पीठा बने के शुरू हो गे। और हमर पिंकी पिंकी दीदी, रेडी रेडी दीदी यहाँ का बनात हे, बताओ दीदी, क्या बना रहे हो? आज हमन ह नमकीन बनात हन, कटवा बनात हन, कुसमी बनाबो, अउ भोलेनाथ जी ला, पार्वती मैया ला रात को लेके भोग चढ़ाबो जी, तीजा उपास के। हाँ, अउ ते का बनात हस दीदी भोलेनाथ जी बर? आज मैं स्पेशल बनात हूँ चकोली। हाय, मोर तो फेवरेट हे दीदी, मैं का बताऊँ। चकोली सब लोग पसंद आथे संगवारी हो। हाँ, नहीं दीदी, मोला ना मीठा के छोड़ ना, मोला हे, अउ हमर बुआ बताही, हमर बुआ का बनावे बुआ? ए बुआ, दादी रहे त ते का का रोटी बनास दे? बिड़िया, खाजा बना। हाँ। सेव बना। हाँ। कचरा बना। लेकिन हमर दादी एक से एक आए ना बुआ बनाए बर। सिंघाड़ा वाले कचरा बना, पूंजी वाले कचरा नहीं बना। सिंघाड़ा वाला अच्छा लगथे ना। और ये वही से बनथे दीदी। हाँ। सिंघाड़ा वाला है ना, सबके यहाँ सूजी वाला बनाते, लेकिन हमारे यहाँ अब ना सूजी से अच्छा सिंघाड़ा वाला लगथे ना दीदी। सूजी वाला तो का हे ना, हमू मन हमेशा बना सकथन, लेकिन सिंघाड़ा कन टफ रहिथे, तो एकदम थोड़ा घुमाए पड़थे ना वो। जब ते बनाबे त रेसिपी ला बताबे। आज कुछ खास बना दीदी, जो ला मैं ना अपन वीडियो में डाल सकूँ, कुछ नया होना चाहिए। तो बताओ ना दीदी, का खाना चाहते हो, बताओ दीदी। हमन बनाबो, कोशिश करबो बनाए के। हमर छत्तीसगढ़ी के सबसे पुराना डिश का हरे? ठेठरी। गजब की स्माइल दीदी। कटवा, कुरमी, कुरमी। वो हमर सास मन नहीं दीदी, कुरमी ला टुकनी में वो ऐसे ऐसे करके बनाथे। हाँ, ऐ नहीं, ऐसे रखिए, वो ऐसे छलान देथे। और अच्छा बनथे। ओमे सूजी मिला के बनाबो, मस्त बनथे, है नहीं? तो अपन ननद मन बर कोई मैसेज? आज मोर छोटे ननद के बर्थडे, हैप्पी बर्थडे ननद जी। ए, प्रभा दीदी के बर्थडे? मिस you, मैं कॉल करूंगी आपको। बहुत अच्छा दिन बर्थडे पड़े ना। हाँ। अउ दीदी, ते अपन ननद बर कोई मैसेज? मिस you, मोर दूसर बहन। तो बहुत याद आवत हे, जाके अकेला हो जाथे, काबर कि वो अकेला ही है और कोई बहन नहीं है। हाँ, ते तोर बड़े वाला ननद बर मैसेज भेज दे। दीदी, तेनी यहाँ बहुत, मतलब, मोला तो यहाँ नहीं, वहाँ से मतलब सुना लगा थी, ताकि ते एक आधार भी था रोटी बनाए बर, तो वो ऐसे रोटी मिस करके आ जाओ बना। आते हैं बुआ, तोर ननद सासू सुरता नहीं करत हसू? रोज के का? मोर ननद सास के रोज के सुरता करथों। हाँ। आए सियान हो गे हे, घर में रहथे। बढ़िया। हाँ। और ले एक हम जो ननद है ना, सविता, तो जो बोली एक नंबर बनाती हूँ। ऐसे का? एक आध बार हमू मन ला खवाबे। ओके, अब हाथ से चटोरी खाओ ना, तो सब चटोरी हो जाएगी। तो दोनों से भी कंपटीशन होना चाहिए। अउ बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो, हमर मन घर जोरदार रोटी पिट्ठा, मतलब खाए से ज्यादा ना संगवारी हो बनाए में मजा आथे, काबर कि जो ना हर तिहार में तो अपन अपन घर में सबे बनाथे संगवारी हो, लेकिन जो यहाँ ना पूरा दीदी मन बहिनी मन मिल के एक साथ हंसी मजाक कर करके बनाथन ना, ओकर मजा कुछ ज्यादा ही अच्छा रहिथे संगवारी हो। तो और ये हमारी दीदी आ रही है, ए देख कपड़ा लत्ता ल धर के आ बिच्चा आ रही है, एकर हवाले ना पूरा कपड़ा बांटा रहिथे संगवारी हो। बता दीदी। लेकिन मोला ना काकरो कपड़ा से भी पसंद नहीं आए। मैं कपड़ा जमाता ना, जगह जगह कपड़ा ऊपर ऊपर बैग में डाल देता हूँ। और कोई ताकि घर जाओ, ताकि सुन ना, जल घर जाना है, तेला खोजे ल मत पड़े, जाओ। मतलब कि मोर कपड़ा कदे, मोर बेटी कपड़ा कदे, हम ना सबके कपड़ा वपड़ा का बैग में डालता हूँ। तै बहुत सराहनीय काम करथे संगवारी हो, सबके कपड़ा ना, एक यहू बहुत बड़े काम है भाई, है नहीं कि कपड़ा अपन टाइम पे मिल जाए वो। अब मैं का काम करथों? तन्नू के तो एक ही काम, चटर पटर। हाँ, फिर से बोल। तन्नू का एक ही काम, चटर पटर। हाँ, तो वो एक आए सब्सक्राइबर में एक झन लिख के भेजे रही दीदी कि अपन चटर पटर में चटर पटर दिखाए कर, कुछ हट के कोशिश, अच्छा रहिथे वीडियो, हाँ, पर दिखाए कर। तो मैं बोले, ये समझ नहीं दीदी कि वहाँ पर मैं का चटर पटर दिखाऊँ, मतलब चटर पटर तो वो मोर है लैंग्वेज। चटर पटर की रोटी भी बना सकता है, चटर पटर की सब्जी खाना, यही है चटर पटर बनाना। मोला लगा जैसे कि ये प्राणी बोलना क्या चाह रहा है, मैं चटर पटर में से का करो तो चटर पटर लगे। तो भैया पति देव कमेंट करत रहिस और रिप्लाई बता रहिस मोला कि कल छत में जाबे, छत से छलांग लगा देबे, बोलबे मैं बहुत जोर से चटर पटर छलांग लगा। ये बहुत महंगा पड़ गई है, छोटे छोटे तो जब बच्चा है, कौन सेवा करी तो। ये चटर पटर बिल्कुल भी मत करिए। तो संगवारी हो, सिर्फ एक कॉमेडी रहिस हावे, इसे कुछ नहीं होने वाला है, सिर्फ एक हंसी मजाक के लिए रहिस हे। तो चलो अब कंटिन्यू हमारा रोटी ला बहुत सारा बनाना है संगवारी हो। अब मैं वीडियो ला यहीं पर अभी मतलब थामे हो गई, अब वीडियो आगे कंटिन्यू बने रहा। अब तेलई में कौन बैठने वाला है संगवारी हो, ये बहुत सस्पेंस होने वाला है। जे ना तेलई में बैठी ओकर तो आज हलवा टाइट होने वाला है। संगवारी हो, ननद के साथ ना, जिते तीजा जाबे, हाल ला करबे त ना, नहीं भौजी, आ नहीं भौजी, कलाकांड कर देथे। भौजी मन हा, अपनो मन हा, तो अपन मन ला देखाए बर, बेचारी। 5 साल के देखा। त कोन जाने फरहार के बिहान भी कतेक देखी तो मन के मन ला तसल्ली। हंसो ना वो। बेचारी कॉमेडी करिस था, तो वो लास्ट, दीदी के, हाँ। हमर छत्तीसगढ़ी के सादगी का हरे, बता तो। त आज सुन लो ना वो, अपन अपन पति देव बर मैसेज छोड़ो। तो सास तक मैसेज पहुंच जाही क्या? ये समय ऐसे लगत हे संगवारी हो, कि क्रिसमस, अपन बहिनी मन साथ, कम से कम तीजा लगा, एक हफ्ता रहना चाहिए संगवारी हो। आई? लेकिन ना, आबे, दाल भात खाबे, उपास करबे, फरहार करबे, टेंशन आ जाथे। ऐसे लगथे एक हफ्ता रहबे। एक हफ्ता बने हे दीदी, लेकिन लइका मन ना, मतलब, का बोलथे, ये मन ना कम कर दे। तो एक दिन आना चाहिए पूरा दिन, एक हफ्ता आराम से दीदी। ले। ये समय है जल्दी बीत लगा के काबर उपास रखता, काली फरहार के दिन जल्दी बनी। लेकिन रियल में मोला कहीं नहीं लगत वो उपास हूँ का। मोला एक बूंद भूख नहीं लगत, ना प्यास नहीं लगत। मैं सही बतात हूँ, मोला नहीं लगत भाई मोला। अब हो सकथे कि मैं ज्यादा काम नहीं करे हूँ, तेकर कारण नहीं लगत हूँ। वाह, क्या निकलत ना सांचा में। ले ना हो, मोरो ले ना हो। हमर हाथ हे हवे। तो संगवारी देखो, मैं सूजी के कुछ बनाने वाला हूँ। सूजी का बनाने वाला संगवारी हो, वो नहीं बनता है, है ना? जो ये दीदी मन कतरा बना नहीं, हम सिंघाड़ा बनाथन। तो देखथन जो भी बन पाही कागज हाथों से, है ना, आप मन से रेसिपी शेयर कर दूँ। चल, कौन आहे बताओ। ये मोर बचपन के सबसे अच्छा सहेली, मस्त मोर दुर्गा सहेली। अब मैं लक्ष्मी नो हों लेकिन सबसे मस्त मोर मतलब बचपन के दुर्गा के दुर्गा सहेली। वैसे तो बहुत झन लाइफ में बहुत झन सहेली मिलिस हे, लेकिन बचपन के सहेली के कुछ बात अलग रहिथे। के साल बाद मिले हन रे? 3 साल बाद मिले हन, नहीं होई, पहले नहीं मिले। मोला लगथे 5-6 साल हो गए रे, 2-3 साल तो अभी बीच में रहे। क्या नाम है रे? क्या नाम है? क्या नाम है गुड़िया? दीक्षा के नाम है। ये देख, मस्त चटर रही है। कौन सा क्लास में बेटा? क्लास 3। और ये है सीमा। अंजलि। एक उनके नाम सब अंजलि और सीमा में कंफ्यूज हो गए हैं। अच्छा। कौन गांव के है बता? मैं नांदगांव में। मोरे गांव के है बता, और आज नांदगांव। और इतना इहाँ मिलन नहीं ना? इहाँ मिलन नहीं हो। हाँ, बता। तो इतना पास में, इंचो आमने सामने घर है, वहाँ भी मतलब पास है, एक ही जिला हरे, है ना? फिर भी 2-3 किलोमीटर के अंतराल में रहत हो। ना तो सीधा बोलना, बोरी वाले घर के भी मेरे घर। राजनांदगांव। हाँ, मतलब शांति नगर में आते हैं। अभी तो लगत है ये काम वाली। अब रुक जाए। आज थोड़े। हाँ ना, ये ना। ओला कर प्लीज लगा। भगवान की सभा। वीडियो पसंद आइस होही त लाइक अउ शेयर कर दू संगवारी हो, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। त मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।